लड़की देखे घेरा ले हा तो लड़की का कहला हुआ। अरे सत्यनारायण भाई पैसा तो मोट देता ही रखा लेकिन लड़की पसंद ना आयल। काहे पसंद ना आयल? अरे सत्यनारायण जी लड़की करिया कुछ कुछ तावा तो रहले रलख ओकरा बाद अपने मने नीचे ही से जवाब दे देलक। नीचे से हर तेरी भूला भाई कितना बढ़िया बैलांट 10-5 लाख रुपया एगो गाड़ी देत रहन तो ऐसे हरक के भगला जैसे कि उनका गाड़ महक गेल होके। तैका मुंह संभाल के बतिया चाचा ना तो यही जगह बच्चा गिरा देम। ये बोलिया कि इनका भाई का हमर लाड़वा पिया हो जाता हमर लाड़वा। तू का पर नालू दल भूला भाई। चलो अरे पपीता जाए दे चुप हो जो ताई का पिन पिना हा जो बैलेंटो के कल घरे ले आओ 5 लाख रुपया एगो बाइक दो तनु फिक्स कर दो तनी ओकर लड़कियों निमन बा जो एगो जर्दापन बनाओ मार के गर्दा तो रही दिल बन का घर पिटेबे गाड़ी तोहर हौ तो मुंह से बोल ना बूढ़ी काफी हेंगे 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 इशारा कैले बारे ले जो तू कोई सुधर जा हम तो ये सोच में पड़ा रही भाई बिस्कुट खा बढ़िया सोचबा। अरे पान बूढ़ी जल्दी बनाओ ना यार कितना लेट कैले बारे। अच्छा पापा मान ला भैया के बियाह होइए गेल आ हमर होइए जाई ओकरा बाद तू का करबा। हाँ हम लोग सबसे गांव लेवा के अपन जिंदगी काटाम। भाई मर्दे इतना बने से बतिया तानी त तू फालतू काहे बतिया तेरे मर्दे। दुनूरा के शादी हो जाई दुनूरा अपना मौगी के तरक्की पे लेके घूमबे ओकरा बाद तू हमरा के पूछबे काहे लखा बतिया तेरा पापा। मान ला झाट पाक जाए तो ओकरा के लोग जंघिया से तोपेला कि ना तोपेला तो वही लेखा तोहरा के तोपम। प्रणाम समधी साहब। प्रणाम संधि बोलवानु दनी कौनो बहन चतवा के हिम्मत रहे रिश्ता होखे से पहले संधि बोलवा देवे के आ तू पड़ल हो फुटवा भोसरी वाला डाबर दलालवा के फेर में। ऐसे मत बोलू पपीता पासवान जी मेहनत तक वो सारा बेचारा करते रहलक। अच्छा अब रिश्ता होता तो रउआ खुशबानी नू। अरे सरवा कोना दुनिया में चल गए बारे इ लोग के नाश्तो करावे के बा। अरे समधी साहब नाश्ता से पहले चाय पिया दू। चाय है रेडी परेशान मत होइए सार ससुर डैडी या पापा अब तो जीजा जी स्टाइलिश हो गेल हवा आ इनकर बोलियो गोली मारता। चाय पियला फैसिलिटी में बोल। अंकल डैडी जी लोग चाय पियल जाओ। साला तू हमरा अगुवाई में हाथ काहे लगैले अरे 2 साल से मेहनत करी हम माजा मरबत तू। ए डबर दलाल एगो बियाह ला तनी दुनु आगु आपसे में करके मर जाबे का रे। हम मरम ए छोरे के हमर बियाह तू करिए छोरे के ना छोरा। ए दस से डबर दलाल ई गौ से गुंडाई होता हो ससे सराऊ ए मां से मादर चोदऊ अगर गाड़ी देला नु त बिना माथे मिसले तोरा गार में घुस जाए। साला तू हमरा अगुवाई में काहे घुसले अरे। आ डबल दलाल ये रउआ घर में औकात ना रह बियाह करावे के तब न पपीता बसन पेटिया करा के बना के लियाल बा काला छोड़ ना तो हम किसी आ जाए। सुनी ना खिसिया जाम नु तो हमर बारवा उखाड़ के गतान बांट लेम। ए डबर दलाल जी तू ई बात के तही खत्म कर आई बियाह पपीता पसंद के करावे दा आज से तू हमर लड़की खोजले स्टार्ट कर जा। ए हट बात नहीं का समझत एमे हमर मान सम्मान के बात बा हमर हरवा के बात बा हमरा के ये गिरा के गू बना देला मार के तो ओमे हमर मान सम्मान बचल हो। समधी साहब लगाता ई दोनों अगुआ के घर कटोल में ई बियाहवा कट जाई का। काहे कट जाई जब शॉट के ले बा देव पर रहूगा लेव पर हमरा आ बाकी अगुआ लोग अब लाल पपा दो। ओए ई तो साला झाट से झूले वाला बात हो गेल। एगो काम कल जाओ दोनों गोरा दोनों तरफ रहल जाओ आ मिल बांट के खाइल जाओ। ससुर जी जब सब कुछ फाइनल है तो पैसा कौड़ी दीजिए और दिन फाइनल कीजिए। आप रहिए ना आराम से आपके कहने से भी दिन उतरवा देगा। पैसा कौड़ी का इंतजाम होगा तभी ना दिन उतरेगा। ए रउआ तो दूल्हा बनी रउआ तो कुछ बोला ही केना चाहिए दूल्हा के चुल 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 कहले बानी। अच्छा पैसा ना कौड़ी सलाम करे छोड़ी जब पैसा नहीं खेता लार वाला 2 रुपए के माटी कोले पारा माने बाबू मरिहन त बैला बिकाई
पहले पैसा कौड़ी से मजबूत भेला के बाद नु केना सौदा खरीदे निकले के चाहिए। ए हमने के गर्जू समझ ले बस। हाँ 1 किलो चीनी मंगलो नहीं चाय पियावेला। हमारा लागत साला चीनी को पैसा बर्बाद होई। ऐसा बात नहीं है कि खाली हाथ आयल बानी। 11,000 रुपया बा हमरा पाकिट में। बताओ लोगन 11,000 रुपया लेके आयल हुआ रिश्ता फाइनल करे हाई बिल्डिंग वाला के दुआरी पर। इतना रुपया हमने तीनों बाबू दारू पी के हफ्ता में मुँह दिले। इस साला जोश जोश में कुछ बोलो होता। बिहार में दारू थोड़ी ना चालू बा कि पियो। बुझला भाई लइकावा तोहर बाप है कि तू ओकर बाप बड़ा। हमर बाप बारन। अगर रिश्ता जोड़ल जाए सत्यनारायण जी तो तोहरो बाप लगी हन। हमर बाप कैसे लगी हन बतावा तू। चल अरे दादा तोहरा के बोले के आदेश कौन देले खरे? अगुआ जोड़े आयल बारे कप चाय मिलल पिएला तो चुपचाप सही गलत बैठ के देख। अपन विचार देला तो सरहू कचार के हचार दे। पपीता बाबू इतना अगुवाई में गई नहीं जहाँ गार मरा के ना बतायल तो से बच के निकल गए नहीं। लेकिन आज ही लड़का हमरा के उठा के पटक देलक। साला हरामी दोगला कसे कुत्ता के बच्चा। लार पापा तो शादी बियाह चलू सत्यनारायण जी। रुकी 1 मिनट। रउआ बेटी के बियाह फ्री में करे के बा। हाँ सत्यनारायण जी करियन। सत्यनारायण जी के फाइनल करू। हम तो सोचत रहनी बेटी के भगा दी न तो मुआ दी। ऐसे अच्छा बुढ़ाटे ठीक बा। कम से कम सत्यनारायण जी 20 साल जिया नु। चली बियाह के नामे लाड़ होई। बउओ सबसे बढ़िया दिन फ से फागुन के बा। अब तू बतावा 100 से सक्षम बारा की ना। चाचा सामने एक और लड़का के दिन फाइनल होता। हाँ हाँ उ बढ़िया लड़का नहीं खे। ओकरा लकवा मरले बा। सीधे चलू। देखी पपीता पासवान जी हम चाहतनी कि होली के रंग लड़के के मुंह आ गार में से छूटे से पहले शादी के बंधन में बांध दी। रुकिए हमारे छाटों ने बांध दी। पहले ये बताइए हमको दहेज कितना मिलेगा? कथी के दहेज रे? दहेज देवे के रही तो करिए के ना सकती। अही लोग कथी के ले बारे सोच कर आओ। अपने के परिचय। ए बाबू ए पीला उरे बड़ा का तो तोरा आदमी नहीं के चिनात। ई तो हर सार बारन हस होके वाला। सार बारन तो पूछो ना गाड़ दिहन। तोरा कहे के मतलब सारा लोग गाड़े देवेल। अब आंटी मुंह मांगता मेहमान के अगर पीले हुईन तो मार के मुंह में गुग जा दे। पीले कथी होई? वो तो सुबह रही से दिन उतरे खुशी में पी के टोर। दोगला चोद दिन उतरे के दिन ई हाल बा तो बियाह के बाद का हाल होई? पिटाए दा सारो भैया के रिश्ता कट रहे पापा। कहो पपीता पासवान तू तो कहले रहल लइका गरीब बा अनाथ बा बेसहारा बा लेकिन दिल के बहुत शरीफ बा। तोरा बेटी के बहुत खुश रखी। यही से अगुआ साला जरे तेरे पिटा तो रहल बहन चोद। अब अगुआ से चल हम अपने लइका देख के बियाह कर लेम बबिया के। साले लोगन के 4 लाख रुपया में बढ़िया घर बढ़िया खर खानदान करिया कोया लेखा लड़का मिलत रहे तो महकत रहे। आ बगल में सुअर के गाड़ में चुमा लेला के बाद सवाद बुझाइए गेलो का पापा। बउओ अंदर के बात तो बंदरो ना जाने। अब ऊपर से दिल दरिया होके आ नीचे से गार समुंदर होके तो के था लगा दी। आए तू पपीता पासवान अरे तोहरा ला तो हम एके गो बात कहम। हाँ कहा तोरा मेहरारू के चक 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 चक। पपीता जी ई सरवा बहुत हरामी लड़का बा। एकरा हम बहुत अच्छा तरीका से जानी ले। ई चौक चौक उल्टा बोलता। चौक चौक के सीधा होई कोच कोच यानी रउर मेहरारू के कोच कोच। गाँव भोस से भोसरी वाला भूला भाई। तोर बेटवा दोस्त से दोगलाई बतुआ था कि ना कहीं हम और से आन को के एकरा गांव से गान में लार धास दी त घरे चढ़ के पड़ी। कौना सिर के परी? ई त तू ख से खूब बनिए से जानत होब। याद बा 100 से सत्यनारायण जी के पता पूछले रह त क से का हाल कैले रही ना सुनबा ना सुनबा ना रे
लेकिन बाबू मेहरारू के क से जवन गंदा बतवा कहला हो ओकर हम आन धो ले रहनी हो। अच्छा आन खत्म हो गए होके तो जा लोगन हमर बेटा 10 लाख में बिचा गेल टटक के आ कुटुम्बो सारा लगा सबसे हट के हमाधर चुदवा सा 10 लाख रुपया देवे में तई को नखरो ना बनेलक हो। सुनावा था सरवा सा वो 10 लाख देते ही तो चाहता कि हमनियों से 11 लाख दे के अपना ली। हमारा लाड़वा ना हाँ तो ना देवा तो लाड़ पे पा दो। लेकिन गरीब लोग ला हमेशा हमनी लगे एगो दरवाजा खुला रहेला। अरे वो 10 लाख रुपया देता नु तो उन्हीं का 11 लाख रुपया दो ओकरा बाद देखा ओकनी कैसे लाड़ से टेल के हटा देता नी आ उहे लाड़वा धले तो निका आ जा कापे पे चाचा सुन ले कथी बड़ा चला आई करिया लइका पर इतना गुमान करिया के साथ साथ हमर लड़ियो लागेला। अरे सुना भूला भाई 4 लाख रुपया एगो मोटरसाइकिल तय रहे ओकरा के गोली मारा। अभी 5 लाख रुपया एगो मोटरसाइकिल दे हम जेकर बात एगो ओकर बाप एगो। बोला मंजूर बा? पापा कल 10 लाख वाला कुटुम लगे जाए के बाद तैयारी करा। साला घर गंदा हो गया घर के साथ साथ लोगो गंदा बाबा अच्छा बैलंट भाई चिंता ना करो हई अभी पास पपीता पासवान जिंदा पारन तोरा बेटी के हम कहीं खपा दे मतलब के करो साथे खपा दे। हाँ ढुकी ढुकी सीधा ढुकी। लड़की के घर देखा तारी भूला भाई मेन हाईवे पर बा। बाप रे बाबूजी घर सक सरवा 10 लाख रुपया एक बार में उछील दे कम लंबा चौड़ा बा घरे घर आ गेलन सो चाचा खाना नाश्ता इतना टाइट खियावे के बानू कि लड़की में तेका दागो रहल नु तो केहू लेखा ला जाइले हो कह देबे सो। प्रणाम प्रणाम। बस हो गेल अब हंसते हंसते कहीं दांत बाहर ना आ जाए। बड़ी दोगला लइका बा हमार। अच्छा दोगला होख चाहे तेगला अब हमारा बबिया के देवर लगी हन। ए काम का बताती ना काम के देवर लगी हमारे जुजुआ लगी हन। हाँ हाँ आराम से अभी नाजुक रिश्ता बा ज्यादा हिल डोल वाला बात बतियाई बस सील टूट जाए। तो कई लोग नाश्ता खाना लियाई खस्सी मुर्गा मछली अंडा लंडा सब बा। अरे नाश्ता पानी तो होबे करी मकरा मिसाइल जी रघुआ पहले अपन सामान दिखाऊ सामान देखला के बाद हमनी के खाना पीना खाएं। चाचा हो मछली अंडा के बारे में कौनी हो तो तोर मछली अंडा के बारे में नानू सोचा था। बउआ जी कथी सामान देखम हे ठंडा का दिन में गरैया सुटू के झींगा हो गल बा। अरे मकरा मिसाइल भाई काहे ऐसे बोला था नहीं रहुआ। अरे इनका कहे के मतलब बा कि बबिया के बुलाए ये लोग देखस। हाँ माल देखला के बाद न कोनो काम होई। काहे लाई सरवा के लेके अइला ई साला रिश्तावा काट देतो। बउआ माल कहता रह लड़की ना कह सकत रह। अरे चाचा रघुआ लड़की कहीं हमनी जर जवान था माले कहम। बउआ जा बबिया के बोला लावा। ए बुरी बैठ ना एतै नु आवत हौ। आओ बेटी बैठा है लोटिया तो हम रख ली। अरे मुंह काहे तोपले बारी कहा ना उघारस की हमनी का देखी कथी मुंह कब से हम खून घोट रहल बानी। बबिया तनी घूंघट हटा दो देखो लोग। पापा ये तो बेहिसाब करिया लगता घर में जाते अनहरिया लिया दी। ओकरा रंग पर मत जा कटीन देखा मुंह के पानी कितना बढ़िया बा घर में रहे लगी तो साफ हो जाई। तो अभी कहाँ रहेला बताएं बबी का नाम बा तुहार। अरे पापा गाड़ी के हैंडल में मिठाई टांगल बार चलो ना लेके आवल जाओ। हाँ हाँ चलो पकड़ू डबल दलाल जी। ए भूला भाई दुनू बाबू कहाँ चल देला। आख सरवा बेलौज बेटी के बेलौज बाप पैसा अपना गार में ठूस। बड़ी बेलौज बानी रउआ लोगन इतना कुछ होला के बादो बोला तनी रउआ लोगन के नहीं खे मौकत
पहले बेटी के संस्कार दो। बेटी चोद। सत्यनारायण जी, अब रहुए कोनो लॉ से लॉ घाट लगाऊ कि कोनो अगुवाई मिलो। कुछ दिन के बाद खरवास आ जाई तो 1 महीना गारे लिवा के खाए पिए के पड़ी। बताऊ। अच्छा टेंशन मत ले, एगो बागर लड़की देख ले बानी, तू कल्ला अच्छा लड़का देख, लड़की वाला अच्छा पैसा देवे तैयार बा। अब हमरा बड़की भौजी के पुरनका यार बा।